तो ए बेरा के बड़े खबर आप मन ला बतात हन, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सबो जिला कलेक्टर मन ला राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जाए वाला प्रवेश परीक्षा, जैसे आईआईटी, जेईई अउ नीट के परीक्षा के परीक्षार्थी मन ला उंखर परीक्षा केंद्र तक पहुंचाए अउ पहुंचाए के बाद वापसी बर निशुल्क परिवहन के व्यवस्था करे के निर्देश दिए हे। बता दन कि उमन जिला कलेक्टर मन ला जारी निर्देश म कहे हे कि परीक्षा म शामिल होए बर परीक्षार्थी मन के संख्या के आधार म आवश्यकता अनुसार बस, मिनी बस, जीप आदि वाहन के व्यवस्था सुनिश्चित करे जाए। उमन सबो जिला कलेक्टर मन ला एखर बर जिला नोडल अधिकारी नियुक्त करे अउ क्षेत्रीय परिवहन कार्यालय, आरटीओ, अउ जिला परिवहन कार्यालय, डीटीओ, ले ए संबंध म समन्वय स्थापित करे के निर्देश दिए हे। त मुख्यमंत्री ह कलेक्टर मन ला जारी निर्देश म कहे हे कि लॉकडाउन के कारण बस सेवा संचालित नइ हो पावत हे। एखर कारण बस ऑपरेटर मन ले तत्काल बस के व्यवस्था कराए जावय। आईआईटी जेईई परीक्षा 1 सितंबर के आयोजित करे जावत हे। एखर बर परीक्षार्थी मन बर 31 अगस्त से ये जो बस हे वो चलाए ल पड़ही। राज्य म लगभग 13,500 परीक्षार्थी मन ए परीक्षा म शामिल होही। तो प्रदेश भर के अगर बात करे जाए तो ये परीक्षा बर पांच केंद्र बनाए गए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह निर्देश दिए हे कि कई परीक्षार्थी स्वयं के व्यवस्था ले परीक्षा देहे बर जावत हे, फेर शेष परीक्षार्थी मन बर प्रशासन के द्वारा व्यवस्था करे जाही। परीक्षा म शामिल होवय बर जतका भी छात्रा हे, उंखर साथ म उंखर अभिभावक मन भी जा पाही, ओहू मन ल यात्रा के अनुमति मिलही। यात्रा निशुल्क रही, एखर बर कोनो प्रकार के राशि नइ ले जावय। एखर व्यय जो हे वो राज्य शासन के द्वारा वहन करे जाही। तो चूंकि कोरोना संक्रमण के काल चलत हे, तो एला मद्देनजर रखत हुए परिवहन वाहन म फिजिकल डिस्टेंसिंग के पालन करना अनिवार्य होही। परीक्षार्थी मन ला वाहन म यात्रा के दौरान अपन एंट्रेंस एग्जाम के प्रवेश पत्र यानी कि एडमिट कार्ड दिखाना होही। प्रवेश पत्र दिखाए बर परीक्षार्थी मन ला वाहन म यात्रा के अनुमति फिर दिए जाही। मुख्यमंत्री ह जिला कलेक्टर मन ला परिवहन व्यवस्था बर नियुक्त करे जाए वाले स्थानीय अधिकारी मन के मोबाइल नंबर के प्रचार प्रसार मीडिया म तत्काल करे के निर्देश दिए हे, जेखर ले परीक्षार्थी मन परीक्षा केंद्र तक आए जाए म उमन ला सुविधा मिल सके, साथ ही उमन अपन रजिस्ट्रेशन तको करा सके। तो जारी निर्देश म ये कहे गए हे कि जतका भी परीक्षार्थी हे, जिखर संख्या कम होए म जीप अउ मिनी वैन जैसे वाहन के व्यवस्था करे जावय। ये बड़े खबर आप मन ल बताए हन, मुख्यमंत्री भूपेश बघेल के ऐलान हे कि जतका भी जेईई अउ नीट के परीक्षार्थी हे, ओमन ल कोनो तरह के असुविधा झन होवय, एला ध्यान म रखत हुए उंखर बर निशुल्क वाहन चलाए जाही। परीक्षार्थी मन ल सिर्फ अउ सिर्फ अपन एडमिट कार्ड दिखाना होही। एखर ले पहिली बता दन कि नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक घलो ए मामला ल लेके मुख्यमंत्री ल चिट्ठी लिखे रहिन हे अउ आग्रह करे रहिन हे कि ये जो संक्रमण के काल चलत हे, संगे संग प्रदेश के कई हिस्सा म बाढ़ की स्थिति भी बने हुए रहिस हे, जेखर कारण परीक्षार्थी मन ल असुविधा हो सकत रहिस हे। तो ये बात ल देखते हुए नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक घलो मुख्यमंत्री ल ये पत्र लिखे रहिस हे अउ एखर तुरंत बाद ही मुख्यमंत्री के ये ऐलान घलो हुए हे कि जेईई नीट के जो परीक्षार्थी हे, उमन ल कोनो तरह के असुविधा झन होवय, एखर बर निशुल्क बस चलाए जाही, मिनी बस चलाए जाही, जीप चलाए जाही, जैसे जैसे ओकर जनसंख्या होही ओकर हिसाब से।